चतुर्विंश अध्याय अनंता शबर संवाद। मन उवाच अति आनंद मनु राजा चैतन्य पादे कले पूजा। बइले शुण वीरमणि तुम्भ वचन सुधावाणी। शुणिली भगतंक कथा छाड़िला भव भय व्यथा। एभावे करी दाढ़ पुण्य नाम ही करिण भजन। तरिण गले प्राणी माने शुणिली तुम्भर वचने। एभावे नाम भोजी करी केथे जाइछंती तरी। जानी नथिले मते कह शुणी पवित्र हेउ देह। कहे चैतन्य ताहा शुणी शुण हे मनु नृपमणि। तू जाहा कलु हे प्रसन्न के ताहा करिब भाजन। नामर अशेष महिमा जानी न पारे वेद ब्रह्मा। शेष अशेष मुखे भणी से पुणी न पारिले जानी। पंच आनने से धुर्जुटी नाम महिमा मुखे रटी। से अबा जानी छंती केते अन्य न जाने कदाचिते। तुम्भर आदि अंत नाही अल्प बहुत नुहई। रूप अरूप रु बाहार एत लेख गुचर। सबुरे अछि काही नाही मन गुचर भेद काही। स्थूल सूक्ष्म रु से बाहार अशेष लुके अगुचर। से जे अनंत रूप राशि काहारी नयने न दिशि। ताहा कहिबा साध्य कर शुण मनु नृपवर। जेवण राम नाम गटी भूषंड हृदय करे गंटी। कुटिए कुटी जुग गले गुटिए रूम तार तुले। रहिला अजरामर हई एका अक्षर ब्रह्म ध्यायी। आबर कहुअछि शुण रावण भाई विभीषण। भजिण राम नाम गटी हेले मरण गला काटी। पवन सुत हनुमान से राम नाम को भजन। हेले तरिला सिंधु बारी गुस्पद जल प्राय करी। हईला अजरामर काये जावत चंद्र सूर्य जाए। अनंत राम नाम ध्यायी धारा मौली अछि बिहि। विशेष मुनि वृंद जेते से नाम भजी हृदय गते। संसारु माया रज्जु काटी जन्म मरण गले मेंटी। आबर कहुअछि तते ब्रह्म इंद्रादि सुर जेते। यक्ष गंधर्व जे किन्नर चंद्र वरुण दिवाकर। पृथ्वी पवन अनल जे अपसरा दिगपाल। नर असुर आदि जेते स्वरूप कहुअछि तते। से नाम भजन न करी संसारे नुहे अधिकारी। श्रीराम नाम आश्रा बिने जीव उद्धार नाही अन्ने। ए नाम अक्षर जुगल अशेष प्राणीक मंगल। कଳି कल्मष अंधकार नाशई चंद्र दिवाकर। ए नाम भजनर बिना अन्यत्र धर्म भ्रम सीना। तुझे बइलु ए संसारे ए देह भर छाड़े भले। अभावे नाम भजी करी के अबा जाइछंती तरी। ताहा कहिबा एबे तते केवल शुण शुद्ध चिते। पूर्वे ह विष्णु पुराण रे नारद मुनि को वाक्य रे। जहा मु शुणिछि श्रवण ताहा कहिबा एबे शुण। अनंता नामेणु शबर शबर पल्ली रे ता घर। अठा कांडिया बेंट करी पक्षी आणई निते मारी। कपूत पारुआ गुंडरी कीर गुबर आदि करी। बकसार सजे डाबुक काक कुकिल सारी सुक। ए आदि जेते पक्षी मान मारई नित्य पशिबन।
যে পক্ষী মারি ঘেনি আসে বিকই পুর গ্রাম দেশে যে অবা মূল তহি পাই প্রাণ তু সই তাহা খাই ঠুকায়ে পক্ষী মাংস করি ভখই সুরা সঙ্গে ভরি এমন্তে বঞ্চি থাই দিন ন জানে ଅନ୍ୟ କଥା ମାନ ନାନା ଧର୍ମାଦି ବୋଲି ଯାହା ଶ୍ରବଣେ ଶୁଣି ନାହିଁ ତାହା ଆବର ତପତୀର୍ଥ ଯେତେ ତାହା ସେ ଜାଣିବ କେମନ୍ତେ ନାମ ଭଜନ କରିବାର ସ୍ୱପନେ ନ ଜାଣେ ସବର ଦେବ ବ୍ରାହ୍ମଣ ସେ ନ ଜାଣେ ବଞ୍ଚଇ ମୂର୍ଖ ମୂଢ଼ପଣେ ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଅନ୍ତେ ଦିନକ ବୁଲନ୍ତେ ବନସ୍ତେ କାହାର ପୁଷା ଶୁଆ ଗୋଟି ଲୁହା ସାଙ୍କୁଳି ତଣ୍ଟେ କାଟି ମନ୍ଦିରୁ ପଳାଇ ନ ଆସି ବୃକ୍ଷ ଉପରେ ଥିଲା ବସି ସେ ପକ୍ଷୀ ଦେଖିନ ସବର ସଧିରେ ବଢ଼ାଇ ପୟର ଧରିଲା ଅଠା ଲଗା ହାତେ ପକ୍ଷୀକି ଲଗାଇ ତୋରିତେ ସେ ପକ୍ଷୀ ପ୍ରାଣର ବିକଳେ ପଡ଼ିଲା ସବର ହସ୍ତରେ ବଦନେ ରାମ ନାମ ଭଣି ସବର କର୍ଣ୍ଣେ ତାହା ଶୁଣି ଶୁଣ ସୁମନେ ତୁ ସମନେ ପକ୍ଷୀକି ଆଣିଲା ବନ୍ଧନେ ଆଉ ବା କେତେ ପକ୍ଷୀ ମାରି ଚଞ୍ଚଳ ଗଲା ନିଜ ପୁରୀ ସେ ଶୁଆ ଗୋଟି ଘେନି ଗଲା ଗ୍ରାମ ଦେଶରେ ବୁଲାଇଲା ଉତ୍ତମ ଲୋକ ମୁଖ ଚାହିଁ ଅନନ୍ତା ସବର ବୋଲଇ ଶୁଣ ହେ ଆଚମ୍ବିତ ବାଣୀ ଏ ଶୁଆ ରାମ ନାମ ଭଣି ଏ ବଡ଼ ଆଚମ୍ବିତ କଥା ଶୁଣି ଲାଗିଲା ମତେ ବ୍ୟଥା କେତେ ହେ ପକ୍ଷୀ ମୁଁ ମାଇଲି ଏହା ତ ଦିନେ ନ ଶୁଣିଲି ଏହି ସଂଶୟ ଫେଡ଼ ମୋର ସେ ଭଲ ଲୋକ କହେ ଗିର ଏ କାହା ପୁଷା ଶୁଆ ଗୋଟି ତେଣୁଟି ରାମ ନାମ ରୋଟି ହେମନ୍ତ ବୋଲି ଧନ ଦେଲା ସେ ଶୁଆ ଗୋଟି କିଣି ନେଲା ସବର ଧନ ଘେନି ଚଳି ନିଜ ଭୁବନେ ଯାଇ ମିଳି ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଗଲା ସବର ଜୀବନ ହାରିଲା ତକ୍ଷଣେ ମୃତ୍ୟୁ କାଳ ଜାଣି ଦୂତ ପେଶିଲା ଦଣ୍ଡ ପାଣି ସେ ଯମଦୂତ ମାନେ ଆସି ଗଲେ ଲଗାଇ କାଳ ପାଶି ନିର୍ବନ୍ଧ କରି ନ ଧଇଲେ ଅନେକ ମାଡ଼ ହିଁ ମାଇଲେ ଧରି ନ ଘେନି ଯାନ୍ତେ ପଥେ ଆସି ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁ ଦୂତେ ଯମଦୂତଙ୍କୁ କ୍ରୋଧ ବରେ ବଇଲେ ଶୁଣରେ ପାମରେ ଏ ପୁଣ୍ୟ ସବରକୁ କେଣେ ବାନ୍ଧିନ ଅଛୁ କି କାରଣେ ତୁମ୍ଭେ ଯେ କେଉଁ ପାପ ବଳେ ପାଶ ଲଗାଇ ଏହା ଗଳେ ଝିଙ୍କି ନେଉଛ ଅନ୍ତରିକ୍ଷେ ଆମ୍ଭେ ତ ଦେଖିଛୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ସାମାନ୍ୟ ଭରସା ତୁମ୍ଭର ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତକୁ ନାହିଁ ଡର ଏବେରେ ପ୍ରାଣ ଥିଲେ ଆସ ବେଗେ ଫିଟାଅ କାଳ ପାଶ ଛାଡ଼ି ନ ପଳାଅ ତ୍ୱରିତେ ଶୁଣି ବଇଲେ ଯମଦୂତେ ଶୁଣ ହେ ବିଷ୍ଣୁ ଦୂତ ମାନେ ଏହା ଯେ କହିଲ ବଚନେ ଏ ମହାପାପିଷ୍ଟ ଚାଣ୍ଡାଳ ପାପ ଆଚରେ ଗଲା କାଳ ଅନେକ ଜୀବ ହତ୍ୟା କରି ଅଛି ଏ ପାପକୁ ନ ଡରି ପୂର୍ଣ୍ଣ ଏହାର ଲେଶ ନାହିଁ ଏହାକୁ ଛାଡ଼ିବୁ କିମ୍ପାଇଁ ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ବିଷ୍ଣୁଚର ଶୁଣ ହେ ଯମର ଡଗର ନାମ ମହିମା ପ୍ରଭୁଙ୍କର ଶୁଣିଲା ନାହିଁ କି ତୁମ୍ଭର ଭାବେ ଅଭାବେ ଯେଉଁ ପ୍ରାଣୀ ବଦନେ ରାମ ନାମ ଭଣି ଯେ ଅବା ଶୁଣୁଥାଇ କର୍ଣ୍ଣେ ନୋହିଲେ ଚିନ୍ତୁଥାଇ ମନେ ଅଶେଷ କୋଟି ଜନ୍ମ ଯାଏ ସେ ଯେବେ ପାପ କରିଥାଏ ଦଣ୍ଡକେ ହୋଇ ଭସ୍ମ ରାଶି ସେହି ସେ ବିଷ୍ଣୁ ଲୁକେ ବସି ତେଣୁଟିଏ ପୁଣ୍ୟ ସବର ପାତକ ନାହିଁଟିଏ ହାର ତେଣୁଟି ହେଲା ବିଷ୍ଣୁ ଦାସ ବେଗେ ଫିଟାଅ କାଳ ପାଶ ନୋହିଲେ ମରିବ ସମସ୍ତେ ରଖି ନ ପାରେ ଜନ୍ତୁ ନାଥେ ତା ଶୁଣି ଯମଗଣେ ଆସି ଫିଟାଇ ଦେଲେ କାଳ ଫାଶି ନ ମିଲେ ତାହାଙ୍କ ଚରଣେ ପକାଇ ଦେଲେ ତତକ୍ଷଣେ
भेटिले जमर अग्रते सबु कहिले विधि मते। शुण हे जंतुंकर नाथ आंभे देखिलु विपरीत। मत्य मंडले देह बही जातिरे सबर अटई। अनेक जीव हत्या तार पातक करिछि अपार। किंचित पुण्य तार नाही केवल शुण जंतु साई। सुआ मुखरु रामवाणी थरे ता कर्णे थिला शुणी। एमंते पातकी को धरी आणु जे थिलु बंदी करी। तहिंकी विष्णुदूत आसी आंबकु अनेक झिंकासी। फिटाई देले कालपासी ताहाकु नेले स्वर्गवासी। तेणुटी अइलु पलाई एकथा बुझ हे गोसाई। जमनृपति ताहा शुणी दूतंक मुख चाहि बणी। बइले शुण आरे मूर्ख आज ए कथा मने रख। भावे अभावे जेउ प्राणी कर्णरे राम नाम शुणी। किय बा मुखे घुसुथिब ताहार पाखकु न जीव। यद्यपि जीव तार पास निश्चय मो जमपण नाश। आबर कहुअछि तते शुणी न थाओ रे समस्ते। जामुंडे तुलसी मंजरी तुंडे निर्माल्य थिब भरी। गले तुलसी माळ थिब हृदय श्रीराम जपुथिब। जे अबा साधुंक संगरे से स्नान करे गंगा नीरे। जे अबा करे क्षेत्रे वास जे करिथिबे हरिवश। जे अबा गुरु पाद गते सेवा करंती अविरते। जे अबा देवा दया करे कि अबा पर उपकारे। एमंत लुकंकर कति गले म सरीब संपत्ति। एते तियारी जमराजे निज भुवने कले विजे। एबे हो शुण शुद्ध मने से जेते विष्णुगण माने। अनंता सबरकु धरी अनेक अलंकार भरी। दिव्य वसन पिंधाइले कुसुम गंध बास तुले। रथरे बसाइले नेई जय शबद तुंडे गाई। बजाई जय कम्बुस्वन रथ बाहिले घन घन। पुष्प विमाने बसाइले विष्णु लोककु घेनी गले। शुण सुमन ए चरित नामरे महिमा एमंत। कोटिए दान पुण्य करी नाम गोटिकु नुहे सरी। एणु तू नाम आश्रा करी ए भव जळु हुअ पारी। ए दाढ़ भक्तिर सामृत केवल श्रवण अमृत। कहई विप्र रामदास श्रीराम पादे मोर आस। जानकी वल्लभ चरणे मचित रहु अनुक्षणे। से राम नाम गोटी चिते निरते रहु हृदगते। दंडे न छाड़ू मोर मन ए आज्ञा कर साधु जन। सुजने नाम आश्रय कर जन्म मरण को न डर। एमंत चैतन्य संवाद शुणन्ते न लागे प्रमाद। जेवण प्राणी एहा हेळे श्रवण करुथांती बेळे। नोहिले निर्मल भावरे गायन करे एक बारे। सकल चिंता हेब क्षय जाणिकी गले हेब जय। निश्चय से जीव स्वर्गवास जमदंडकु नाही त्रास। इति श्री दाढ़ता भक्ति रसामृते मन चैतन्य संवादे। अनंत सुखमुखु राम नाम श्रवणे नाम 24 अध्याय।